तू तो बेबे इसी बात कर रहा है, हमने छोरा भुंडा लागदा हो। तो आपां कोनी ब्यावां दूसरी जगह। आए दूसरे पाओगी मेरे बेटा खातर? कोई बढ़िया बालक देख के ना, पढ़ी लिखी छोरी ल्या, नौकरी आला छोरा सै। मेरे एक बात समझ में ना आती, चाचा ने थारे ते पहले अपनी औलाद के बारे में सोचा और इसा फैसला लिया जो सरासर गलत था। पागल ते पागल इंसान भी नू कह देगा कि हाँ, थारे चाचा का यो डिसीजन गलत है। के बात चाचा, थमने तो करण ते पहले ना सोची या बात। बेटा। थमने नू भी ना सोची अक इनका बाप भी कोन्या। बिमला, हाँ। के बात, उदास क्यां तै हो री सै आज? बेबे, उदास तो होणा ही था। न्यू बता, यो छोरा ब्याह जावै तो मेरी भी टेंशन दूर होवै। ब्याह जागा तो फिर के बात होगी, क्यों टेंशन कर री सै? या बात तू कहवै बेबे, जब तन्ने तेरा प्रवीण ब्याह, तन्ने नू ना देख्या बडला कब करां पहला। हाय ताई, क्यों टेंशन लेने लाग रही है? कर लेंगे जब ब्याह, इब्बे कौन से बूढ़े हो गए। लो माँ पानी, लो माँ। ले बेटा, पियो बिमला पानी। पी ले। ताई, तू भी निरी टेंशन लेके बैठी है, बता, खामखा छोटी सी बात ना लेके ना। या बात तो मैं समझाऊं हूँ, अर अगला तो मानता है कोनी। कितनी बार कह ली, बेटा ब्याह करवा ले, ब्याह करवा ले। बेबे, चिंता की बात तो सच्ची है। इसका बाप जीवे के, इब ताई कुंवारा रह रही हो। हाँ, इसी के बात कर रहे बेबे, जेठ होंदा तो पहले ब्याह कर दे के इसका, यो मानना है कोनी। या बात है, अक मैं ब्याह करवाऊंगा, तेरे देवर के घाट घाल है रे। ताई, थारी बात ना मानता तो ताऊ की बात के मान लिया रे। जब अगला का जी मा ही कोन्या ब्याह करवाण की तो जरूरी थोड़ी ना है। बेटी, जी करेगा करवा लेगा। मानण की अड़ाई लगावां ना कुल इसके प्रवीण के ब्याह में, अक इसका करांगे पहला बड्डा का। भाई तने कराना पड़ेगा, पहले तू बड्डा है, तो मान जा रही हो। फिर इसने भी तो सोचनी चाहिए, अक बड्डा तो कुंवारा बैठा है और छोटा का ब्याह कर दिया माँ। सुनीता, जद कही थी हमने सारया ने, अर तेरे बाबू ने भी कही थी, अक भाई पहले कुलदीप का ब्याह करूंगा। मैं बोली, ठीक सै कर ले, मन्ने तो कोई अड़ांस कोनी। फिर अगले तो नू बोल्या साफ, बोल्या, इसने मोटे ने ब्याह ल्यो, मैं कोनी करवाऊं ब्याह ब्यू। बेरा ना के चल रहा दिमाग में, एक बार बिठा के दोबारा पूछ लो। ले, तू कह तो ले कर लेंगे बात। और के? कोई कोनी करे बेटी, इब तो रिश्ते आने बंद हो गए, जिकरा चलाना है तो हमने बंद कर दिया। ताई, तू खामखा की भड़क ले रही है, कित रिश्ते बंद हो गए? आदमी क्या करे, कोई लुगाई जाके कहो के मेरा का रिश्ता कर दो। समझाओ ना ताई ने, कदी बालका की ठीक सै, तेरे देवर ने कहूंगी, दो चार आदमियां तै कह देगा और रिश्ता करवा देंगे। तू क्यों माड़ा मन करे सै? मेरे लिए भाई और ने कर रख्या यो नास तो, के एक बार आवा कोनी के बालक के धोरे, एक बार बालक नाट जा, दोबारा पूछा नहीं उसने, जिंदे मर गए मेरे नाम के तो। ताई, इब तने सारा दोष मामू और का सर पर धर दिया। सारी गलती तो जेठ जी की है ना, जो ब्याह ना करवांदे, इसमें मामू और की के गलती रहगी? आए थे सुनीता तेरे मामर भी, जिद भी हाँ कोनी भरदा, यो भरदा है कोनी, आई बाप ही के कर सकां इसमें। अरे बेबे, आज सांझ का फेर कहवांगे ले, मान जागा तो। बेटी, बिठा के समझा दो एक बार। देवी देवता ने भी आए मनाया करे, हूँ तो मैं बड़ी बना राखी हूँ, अक्कल तो कोनी मन्ने। या धोख्या करे, के धोखा मना ले बेबे अपने ने। तो ताई, इसमें देवी देवता के करेंगे? छोरा पां कोनी लेंदा। हाँ, नाटे तो जेठ जी है, इसमें देवता के करेंगे? वे के बहू ल्याके बिठा देंगे। अरे मैं तो सारी बार न मावस मावस काढू हूँ, सारे पितर एक के तो हैं, न्यू तो है कोनी तेरा न्यारा मेरा न्यारा, हैं? धोक पूजा मैं करून लाग रही, सारी सौदा करण लाग रही बेबे, वो के करेंगे बेचारे, यो हाँ नी भरेगा तो। इसा के बढ़ रहा बेबे, यो प्रवीण पूछे, ये कोई पसंद कर राखी है, के है, क्यों नाटा है यो छोरा, बेरा तो पटे। ए माँ, आज आओ ना जेठ जी घर ना, जब पूछ लियो। ठीक सै बेटा। कोई पसंद हो तो बता दो, नहीं खामखा नू ताई ले रही है भड़क, इसका किमी हो गया ना तो मुश्किल हो जाएगी नुको दे। ठीक सै बेटा, कर लूंगी मैं आज बात। रो ना ताई, ले मैं बढ़िया सी चाय बना के ल्याऊं थारे खातिर। बना ले बेटा, और के ना, आज तेरे देवर आओगा ना, दोनों जने बैठ के नू ना जान दे, दोनों जने पकड़ के आड़े बिठा के ना, और उसकी पूछे ले हम मन की बात। राजवीर, मैं नू कहूँ थी तमने, मैं मेरे गाम जाऊँ, मेरे हिस्से की जमीन ले आऊँ, उनने किमे करना न धरना न, सीधे न कोथली न, उनका किमे कोनी। भाभी, मैं इस बारे में किमे कोनी कहूँ, तो तने करना हो तो करेगी। के बात भाभी, तेरा के कोनी करे उन्होंने, नू बताओ ना। ब्याह दी, थ्या दी, सारे खर्चे गवाने कर दिए तेरे, और क्या होगा? दुनिया करे है। राम राम अंकल जी। राम राम अजय। हाँ जी। ठीक है बेटा। यो अजमेर का छोरा। अरे। पहलवान का। हाँ। अच्छा। कई दिन में चक्कर लग गया बेटा, के बात है? मम्मी ने भेजा था, कुछ बात करनी थी आपसे। हाँ, बता बेटा। वो पीछे आपने मेरा बेबे का ब्याह करा था। हाँ, हाँ बेटा, 2 महीने पहले तो करया था, हम गए थे। हाँ अंकल जी, वो जीजा जी शहीद हो गए। बहुत बुरा है बेटा ये तो, हमने तो बेरा है कोनी बेटा। पता ही कोनी लगा बेटा हमने तो फिर। मम्मी कहो थी अंकल धोरे चल जी एक बार, और आपने बेरा बेबे एडवोकेट है। हाँ बेटा, ये तो बेरा है मन्ने। रिश्ता वगैरह देखा थे उसका, कोई हो तो नजर में बताइयो। कोई बात नहीं बेटा, कोई ढंग का बालक होगा जब करवाऊँ, मेरी भी बेटी बराबर है वा। कोई बात ना बेटा, भगवान ने जो कर दी, ब्याही होई के ब्याही कोन जा, फिर ब्याही जागी बेटा। हाँ आंटी जी, इस खातर मैं अंकल जी धोरै आया हूँ, क्योंकि और किसी पे भरोसा तो है ही कोनी। और अंकल जी मेरे पापा के बहुत पुराने दोस्त हैं। कोई बात नहीं बेटा, चिंता ना करे, मैं जल्दी ही बात करूँगा इस बारे में, ठीक सै ना? ठीक है अंकल जी। हाँ, अच्छा पानी बना ही ले छोरा खातर, कह दे उनने, सुनीता ने कह दे। हाँ, कहूँ। हाँ। जाओ, मैं ले आऊँ बना के। भाई, रोक ले। किमे बात भी हुई माँ? किमे बात कोनी। तो पुलिस ही लड़के जी, चलाना पड़ेगी। ए, तेरा चाचा बुलावै, आ जा। चाचा बुलावै? काम है जरूरी। किमे काम भी होगा? बैग तो मन्ने दे दे। तो बता, धर दूँ बैग में लैपटॉप? अरे ओड़े बताऊंगी। जिद्दी ना करा कर कुलदीप। चल फिर। ले, मैं ले लूंगी बैग तो। तो डट जा, फिर धर तो दे माँ। डट जा, लैपटॉप है इसमें। तू गैल ले चाल। चल कोई ना, आ जा। के बात है? वो छोरा छोरा पूछे था, थारे के मन में सै, कुलदीप खातर हाँ करो थे के? पागल सै के, बावली हो रही है। किमे नू ए लाग्या मन्ने तो। रिश्ता करवाना होंदा ना, मैं 5 साल पहले करवा दियो। सुन गई मेरी बात? अर वा छोरी वकील सै, बालकी खाल तार लेगी। हाँ, मैं न्यू ए तो कहूँ सूं। चल बेटा। राजवीर। कुलदीप। ले, चाल, तेरा चाचा धोरै चाल। के चाचा, के बात होगी? कहूँ तो। भाभी, किरण भाजम भाज हो रही है। मैं न्यू ए कहूँ थी, मैं कहा वो रिश्ता वाली बात कर ले, फिर इसने सहते में ये तावला चला जा है। कौन सा रिश्ता वाली? वो थारा दोस्त की छोरी है, के आट लागा अपने के गौतमी ने। ए भाभी। दूध भर लेओगे? मेरी बात सुन। हाँ। किते करम फूट जा बालक के तो वा दोबारा कोनी ब्याह सके। तो भाभी, एक बात बताऊं ने, देश में छोरी सामड़ की के, किसी बात करण लाग रही सै? कुंवारी छोरी ल्यावांगे और धूम धड़ाके से, छोरा नौकरी लाग रहा है बढ़िया। छोरी न्यू कोनी किते मजदूरी करता हो। राजवीर, किसी बात करे है, नौकरी लाग रही है छोरी, और फिर 2 महीने ब्याह तक क्या हो गया उसका? आपस में बतला लो कि मन्ने बताओगे? अगले तै पूछ तो ले भाई, छोरी है एक मेरे दोस्त की और वकील लाग रही सै। अर तेरी माँ न्यू उसके लिए रिश्ता करवा, 2 महीने पहले विधवा हुई सै। अर आंधी म्हारे के बेरा के सापा पड़ेगा। माँ, किसी बावली हो रही तू? बेटा, बावली कोनी हो रही, मैं स्याणी हो रही सूं। तो ब्याह करवा लेंगे माँ, ऐसा के चा चढ़ गया तेरा, के दूज बरता है, तू तैयार होगी ब्याह करना, ऊपर तै वकील हुआ। खून पी लेगी लुगाई, तू ही वकील हो है। मुझे बेरा इसने। अरे बेबे, एक बात ना, ए बेबे, एक बात बता, दूज बरे पावगी के म्हारे बेटे ने? अर वो नू देख तू, इसी शुभ कोनी हुआ, जांदे तो 2 महीने पाछो अगला मर गया, और कल ने किमे हो जा मेरे छोरे का, मैं तो रिश्ता कोनी होण दूं बेबे। ये बात तेरी जिठानी ने समझा, सुन गई? हमने तो बेरा सै। बढ़िया बालक देख के ना, और रिश्ता जिद करांगे। बेबे, मन्ने तो लागे छोरा का रिश्ता तम होण कोनी देओ। किमे तो यो आ कोनी भरे, यो पैर कोनी लेवे खोसड़ा, हैं? और किमे तम नाट जाओ। उसमें क्या हो रहा है? अपनी बेटी का किमे बन जा, तो आपां कोनी ब्याह दूसरी जगह। तू तो बेबे इसी बात कर रहे है, हमने छोरा भुंडा लगदा हो। आए दूज बरे पाओगी मेरे बेटा खातर? कोई बढ़िया बालक देख के ना, पढ़ी लिखी छोरी ला, नौकरी वाला छोरा सै। बेबे, तम इसने ब्याहण कोनी देओ, तम इसने रंडा ही मारोगे। अर तम सरपंच के बन गए, म्हारा तो कोई रुखाली कोनी, म्हारा आदमी मर गया, मेरा कोई रुखाली तो माँ, ये बात ना करया कर बस। ठीक कहूँ। सारी बार लेकिन हर इस बात ने रोण लाग जाए, दुख तो मेरे भी सै जेठ का, इसी बात करे। और कौन इसकी नू बुरी चाहोगा? हम भी नू चाह हमारा बेटा ब्याह जावे और बराबर में घर बसे मेरे बेटा का। चाची, माँ, ये रोना धोना छोड़ दे, ठीक सै? कई बार समझा ली, सारे काम हो जाएंगे, ब्याह भी हो जाएगा, सब किमे हो जाए, शांति रख ले। भाई, तेरी माँ तो नू सोचे, हथेली पे सरसम मरी हो जा। एक बार बालक अटक जा ना, तो ब्याहड़ी भी ल्याणी पड़ जाया करे। कोनी ल्यावां, म्हारा खानदान कोनी ल्यावां। सुन गई मेरी बात? इब सुन ले, चाहे बाद में सुन ले भाभी, हम ना ल्यावां दूज बरे इस घर में। तम होण कोनी देओ ये रिश्ता। दे भाभी, म्हारा सर तो ठेकरा फोड़े ना। 50 रिश्ते आए थे पहला, सबसे पहले मैंने कुलदीप की कही थी, अगले ना भरी तो हम क्या करांगे? कुलदीप की कोनी करी, कुलदीप की तो करा ना, ऊपरआला तो यो ए ब्याह करवावै और बडला ए, छोटला का मोड़ बांध दिया जब तो। जा, मैं तो मेरा ने ब्याह के ल्याऊंगा, बाट भी देख्या कर आदमी। बाट हाँ। देख ले, अगला नाटण लाग रहा जब। तेरा वाला बुड्ढा कोनी होता तो, राजवीर, ना गुस्सा ठाओ मेरे। के करे भाई? एक दो कपड़े हम धो दिए, कै दिन हो गए। धो दिए कपड़े तो। सुन ली तने तेरे चाचा की चाची की बात। भाई, ये रिश्ता कोनी होण दे, कोनी घर बसण दे ये। अरे तू मान रही है। माँ, वो सही कहे, गलत थोड़ी कहे। दूज बर क्यों ल्याओ तू? सब थूकेंगे, न्यू बता के कमी थी? कोई कोनी थूके भाई, म्हारे घर आ जाएगी ना तो किसने बेरा या दूज बर, कौन कहेगा, कौन ढोल बजाओगा? तू जब भी रोण लाग जा माँ, सही बताऊं, तन्ने कितना समझा। साची रोऊं भाई, तू मन्ने जिंदा जी मारेगा, बचण देगा, जी ले देगा? चल, कोनी मानन तू? मैं कोनी मानन भाई, तू करवा ले। हाँ। ठीक सै, तू करवा ले, तू खुश रह बस। ठीक सै। मेरी देखी जाएगी, करवा ले, तू करवा ले। तू समझदा कोनी इनकी बातां नै। समझ गया माँ, मैं तो तेरी भी समझ गया, इनकी भी समझ गया। जब ये घर बसण में राजी हो ना, ये जब्बे कर दे तेरा, इब ताई कोनी राखैं तन्ने। कोई ना माँ, ठीक सै, इब तेरी हाँ भर ली मन्ने, इब क्यों खून पियो मेरा, तू खुश रह बस, कर ले। एक पैंट तो धो दिए। ठीक सै। रोटी राटी दे दे माँ किमे। खा ले। भूख लाग रही थी ना, पसोड़ा पड़ गई वो। देखिए, चैन की नींद सोण लाग रहा है, जमा भी टेंशन कोनी इस आदमी नै। सोंदा कोनी, जमा घोड़े बेच के सोण लाग रहा है। बरड़ा की छत्ते हो गई सतूस में तो। इन बरड़ा का छत्ता तो किमे कोना हुआ है। मेरी बात सुन लो कान खोल के। क्या तो गरम हो रहा है, अगर सारी हाण शांति ते ही बोल लिया। अरे शांति ते बोलण लाग रही हूँ मैं, किमे बात सुन के आई हूँ ताई की। के हो गया इब? ताई है ना, जेठ जी अगर रिश्ते की बात करण लाग रही थी और जेठ जी ने हाँ कर दी उस रिश्ते खातर। वो जो उस दिन वो अजमेर का छोरा बतावा आ रहा था, उसकी? नू तो मन्ने बेरा कोनी कित का है, पर नू कहा छोरी सुथरी है, जमा पढ़ी लिखी है और वकील है। अगर वा इस घर में आ गई ना तो देख ले। क्यों टेंशन ले रही है तू? आज तक ताई ने बड़ो रहे थे, आगे भी नहीं बड़ोए जाएंगे। इब ना बुला वा, इब उसने हाँ भर दी। हाँ भरे पाछे तो हमने लगा कि वो नाट जाएगा। इसी हाँ 17 बार भरी है उसने, अरे 17 बार तड़वाए हैं रिश्ते। देख लो, यो रिश्ता होना नहीं चाहिए। अगर वा इस घर में बहू बन के आ गई ना, तो अपना इस घर में मुश्किल हो जाएगा रहना। वा तो एक एक रुपये का हिसाब किताब रखेगी, वकील है अगली। तू तो इस ढाल डर रही है, जो वा आगी हो घर में। जेठ जी ने हाँ भर दी ना, तो आ ए गई। इब जेठ जी नाट्या करता ना, जब ये रिश्ते ना होया करदे, ठीक है? वो जेठ भी नाटेगा अर या मौसी भी नाटेगी, के मना होनी जानी, अर घणी टेंशन ना लेवे। देख लियो, कदे रस्सी हाथ तै छूट जाओ, बता दी। हाँ, जो बात थी ना, वा दी मन्ने बता, आगे संभाल लियो इब। अगला काम म्हारा है, हम आप देख लेंगे, तू घर के काम पे ध्यान दे बस, घणी टेंशन ना लेवे। या बात माँ तै भी बता दियो, एक बार जिक्रा कर दियो। ठीक सै, माफ कर दूंगा। कई देर होगी इस फोन में लागे, बंद भी कर दो। बताओ। अच्छा, एक बात पूछूं? पूछ सकूं हूँ कि नहीं? हाँ, हाँ, पूछ लो, क्या बात होगी? वो थमने ब्याह क्यों कोनी करवाया? करवा तो लिया। मतलब, घर के बड़े बेटे हो, फिर बाबू भी बड्डा ही था, और पहले प्रवीण का हो गया, प्रवीण की भी शादी हुई 2 साल हो गई, थोड़ा टाइम भी ना है, लेकिन होनी पहले आपकी चाहिए थी, तो उस हिसाब से पूछूं मैं। बस ऐसा ही सिस्टम है। जबकि चाचा जी का प्रेम भी बहुत है थार में, बोलचाल भी है, भी नू बरोबर या भाइयां की बोलचाल कोनी तो कोनी होण दे, फिर के कारण रह गया? और चाचा भाई छोड़ रखा था सब किमे, किमे पहले मेरी नौकरी ना लगे थी, मैं नाट रहा था, कोनी करांदा, मैं नौकरी लगे बस कराऊंगा। चाचा ने किमे गौर ना करी, मन्ने कही कोनी। माँ नू बोली, मन्ने ना बेरा भाई करना है ब्याह, मन्ने तो कर ले मामा करना तो। अच्छा, तो चलो एक बात बताओ, जब थमने सब कुछ चाचा पे छोड़ रखा था, जब चाचा ने परवीन की शादी करी, उस टाइम पे थारे बारे में सोचना चाहिए था पहला, और अगर नहीं भी सोची तो थमने जिक्र करना चाहिए था, माँ ने कहनी चाहिए थी चाचा तै। मैं नट गया था माँ तै, मैं तो चाचा ने ठीक लागो कर लेण दे, इब ती भाई संभालते आए। तो फिर थमने नू ना लागता अक चाचा ने थारे साथ गलत करया है? ना, मन्ने तो कोनी लागता। बड़े हैं जो उन्हें सही लागे होए, सही करे हो हमारे खातर तो। किसी चीज का हिसाब किताब, घर में के हो रहा है, के ना, कब के करना चाहिए, के नहीं, सब चाचा ही डिसाइड करें। हाँ, चाचा संभाल रहा था इब भी। बाबू जाए पाछे चाचा संभाल रहा है। और जमीन तो लगभग बंडे रही है। और भाई उन्हें बेरा किस तरह के है। तो मेरे एक बात समझ में ना आती, चाचा ने थारे तै पहले अपनी औलाद के बारे में सोचा और इसा फैसला लिया जो सरासर गलत था। पागल तै पागल इंसान भी नू कह देगा कि हाँ, थारे चाचा का यो डिसीजन गलत है। फिर भी थम नू कहो हो चाचा ने कुछ गलत ना करया। फिर इब के जिक्र इन बातां का, तेरे तै किसे ने किमे कही है के? ना, ना, मेरे से कोई क्या था, पर फिर भी मन में था यो सवाल, तो मैंने पूछ लिया। हाँ, सही कहा, मैं भूल गया, तो वकील है ना, तो अपना छेड़ दिया वकालतनामा। ना, ऐसा कुछ कोनी। बाकी जमीन का बंटवारा बाबू ही करके जा रहा है? ना, बाबू तो कोनी करके जा रहा, बाद में करया उड़े चाचा ने। मन्ने तो देखे भी कोनी, कागज उड़े पड़े हैं हमारी और भी भाई हैं चाचा का, मतलब? ना। बस चाचा अकेले हैं? हाँ, चाचा है, बस मेरा पापा था, दो ही हैं। कागज अलमारी में पड़े, मैं देखे ना आज तेरी रजिस्ट्री की है के ना। तेरे के टेंशन हो रही, वो बता दे ना। ना, टेंशन कुछ कोन्या, कुछ नहीं। चलो, मैं टिफिन पैक कर लूँ, मन्ने भी जाणा है, लेट हो जाऊंगी। छोड़ दूंगा, चल फिर मैं। ठीक है, छोड़ दियो। ठीक। सुनो, वो चाचा चाची से इस बारे में बात ना करियो कि इस तरीके के सवाल करे थी या पूछे थी कुछ, ठीक है? मैं ना करूँ। हाँ, कोई बात ना करियो। ठीक। या किसने खड़ी कर दी और बीच का? हाँ, रे परवीन, हटा दे बेटा, अड़ै बाहर पोछा करांगे ल्या। माँ। हाँ बेटा। वो मैंने कहूँ थी, या तो अच्छी बुआ सा आई, काम पहले तो लुगड़ी ऊपर कर ले। अड़ै कौन है माँ, कोई कोना। ए बेटी, कौन आ जागा, गली का काम सा है। किमे ना रास्ता में खड़ी कर दो, थारे तो 100 बार कह दी, आगे सी खड़ी कर दिया करो। फिर मन्ने खड़ी करी है, मैं चलाऊं? फिर ना चलाऊं तो थाम खड़ी कर दो, फिर थारे के हाथ छोटे हो जाएंगे। खड़ी करे, कम से कम उसने तो देखनी चाहिए ना। उन्ना कोना दिखता, उन्ना घर का काम ए ना दिखता। हाँ, तू के कहती, तू बता पहले। यही तो कहूँ माँ, घर का काम कोई हाथ ना लगाती। उई फुंगरी फुंगरी हांडे जा, बेरा ना के तलाशी लेती हांडै है घर की। फुंगरी फुंगरी क्यों हांडै है? अगली सरकारी नौकरी लाग रही। सरकारी नौकरी लाग गई तो इसका मतलब घर के काम का हाथ ना लगाओ के वा? माँ, एक बार इतनी अच्छी ढाल समझा दे, या के घोड़े दौड़ाण लाग रही है अपने दिमाग में? दिमाग में घोड़े दौड़ाण तो रहने देगी, समझा दे इसने। मैं तो सही सोचण लाग रही हूँ। के सोचा तू? एक बात सुनो, तुम दोनों लड़ो तो हाथ ना अड़ै। माँ, मैं तो हिसाब की बात कहने लाग रही हूँ, मैंने कोई तो बढ़िया तो अपने न्यारे हो जाओ। बावली बात। के खा लेंगे बढ़िया तरिया। ठीक। इब्बे न्यारे ना हो सकते। कौन समझावे इसने? बड़ी बड़ी बात क्या करने लगी तू? तो उसके लक्षण देख ले ना माँ। दिखे सै उसके लक्षण, कोई बात कोनी। हाँ, इब भी कर ले काम। तो इब तो बराबर न्यारी है, इब उसका आगा बर्तन चुगती हांडे जाऊंगी मैं जूठे, वा ठा के ना धर सकती के? अरे बड्डी सै, किमे बात न्यू सोच के कर ले। सर पे बैठ जाएगी माँ या बड्डी बड्डी समझ समझ के तो। बस कती ये काम का हाथ ना लगाओगी। था एक दिन बिठानी है, न्यू बता दे। थोड़े टाइम की बात सै यार। फिर के हो जाएगा? बेरा लाग जाएगा, जा काम कर ले अपना। घणी तन्ने बताऊं बेरा, फिर के हो जाएगा? हाँ, बातां न जगी जागी सारी बार, एक बार इशारा में समझ जाए कोनी या। दीवारा के भी कान हो, सारी बात पूछो तो माँ। कोनी बतान दे, जा ठीक सै, मेरा बीपी हाई ना करे, फिर करेगी दवाई ले ले, फलाण ले ले, खड़ी रहेगी सिराणे। भाई, बैठ के इन्ने समझा दिए। मैं तो रोज समझाऊं। समझा, फिर मानदी क्यां तै कोनी है, क्यां तै काम के जिक्र करण लाग रही सै, के तरीका है इसका? ठीक सै, फिर कह दूंगा मैं। हाँ। ना मानने की तो रैपटे खागी कल। रैपटे तो रहण दिए, टाइम कोनी आजकल रैपटे मारण का। माँ। हाँ बेटी। के करण लाग रहे थाम यो? ए, ओड़ै पार्क में बैठी थी, बेरा ना के भूंड सा बड़ गया। पागल तो नहीं हो रहे हो? लिकड़ गया भूंड तो। तो फिर ये माचिस की काड़ी कौन दिया करे काना में? भी न्यू हो रहा, फर फर करा जणू भीतर। पानी तो ना चला गया? ना, भूंड सा था एक छोटा सा। फिर भी माँ, माचिस की सीख नहीं देनी चाहिए कान में, खामखा और दिक्कत हो जा। किम्मे कोनी हो बेटी, पहला सीख के मारा करदे, इब चोंचले चाल गए ये न्यारे न्यारे। ठीक सै माँ, इब तो धर दे। और माँ, वो मन्ने एक बात करनी थी थारे तै। हाँ, कर बेटी। माँ, मैं न्यू पूछूं थी, थारे बेटा तै बात करी थी मन्ने इस बारे में, उनने तो कोई खास जवाब ना दिया। मैं न्यू पूछूं थी भी, शुरू से मान लो चाचा इस घर में सब किमे करता आया है, उसकी मानते भी आए हो, उसने सारे फैसले लिए हैं, तो फिर यो क्यों करया चाचा ने? परवीन का तो पहला ब्याह कर लिया और थारे बेटे का करया कोन्या। ए बेटी, के करे, सिर पे तो बाप कोनी था इसके। अर फिर यो भी गोल कमे करया करदा, मैं कोनी करांदा ब्याह, मैं कोनी करांदा। न्यू नाट्या ए करदा पहला, अर वो उनने तो बात पागी, नाट्या है यो तो। शुरू तो तै इनने ये बात करी ना होंगी माँ, और वाए बात है, जब तक कामयाब ना हो, अपने पैरां पर खड़ा ना हो, जब तक तो सभी कहा करे या बात कि भाई मैं कोनी करवाऊँ, कोनी करवाऊँ। नौकरी लागे भी इनने 3-4 साल हो गए, फिर तो चाचा ने होश संभालना चाहिए था। बेटी, सारा मेरा भाइयां का नाश जा रहा है, उनने कदे नुए कोनी करी, अक मेरा भाणजा भी सै कुआरा बैठ्या, किमे करा, कोई मतबल कोनी। ना माँ, कोई तुक की बात तो करो। मामा और पे क्यों दोष दे हो, जब थारे घर में चाचा की चालण लाग रही है, सीर में थम रह रहे हो, सारे फैसले थारे चाचा ले है, फिर मामा और ने क्यों बीच में ल्याओ? किसी बात करे बेटी बावली, वो तो मेरे सागी थे जब रहूं हूँ मैं, ठीक है, यो तो फिर भी चाचा होया। माँ, पर फिर भी मामा ने तो दोष देना गलत है। चाचा ताई कहो किमे कहो जिमे, और फिर थमने कदे कोनी कोई आगे तै चला के चाचा तै, अक भई तू परवीन का रिश्ता करण लाग रहा है, पहले तू कुलदीप खातर देख। कही है, कही क्यां तै कोनी। फिर क्या जवाब दिया? ब्याहण की अगले ना आपके छोरे की लाग रही, मेरा रह जाओ रहो तो। तो माँ, मेरी यही चीज तो कोनी समझ में आ रही, चाचा ने करया क्यों? इसके पीछे कारण तो होगा कोई। बेटी, यो कुलदीप भी कम कोनी था, कही बाबू जी तेरे चाचा ने, अक भाई तन्ने ब्याह दूं, ना मन्ने कोनी कराणा, मन्ने कोनी कराणा। बेटी। अरे माँ, मेरी सुणो पहले थम। थारा बेटा नू तो कहा था कि जमीन का बंटवारा हो रहा, चाचा ने करया था, बाबू आगे ना होया। तो कितने के, नू तो बेरा होगा ना भाई, कितने किल्ले थारे बेटा के हिस्से में आया करते, किस तरह के है? बेटी, किल्ले तो इनका 8-8 सै, आठ म्हारे, आठ इनके। ठीक माँ। और घर? घर तो यो रह्या सीर का, दो प्लाट पड़े हैं, उसमें गोबर गाबर गेरया करदे, डांगर डूंगर बांध्या करदे। दोनों प्लाट सीर के हैं? सीर के बेटी, सारा सौदा। ठीक सै माँ, तो वे कागज किधर हैं? एक बार देख ल्यो, नू देख ल्यां भाई, वे सही बण रहे हैं कि ना बण रहे, आगे फिर दिक्कत आओगी। इब तो नू है माँ, उरे की उरे मेरी ड्यूटी है, करवा लूंगी, बाद में किते दूर पोस्टिंग हो जाएगी तो इतनी जानकारी कोन रहेगी उरे। ये बात तो बेटी तू ठीक कह स्याणी, फिर संभाल लिए कागज एक बार, किसे हैं, किसका नाम है, के है, मन्ने तो बेरा भी कोनी बेटी। नाम तो माँ इन्ने के पाओगे, जब चाचा ने बंटवारा कराया तो। बाकी एक बार मैं देख लूंगी सारे कागज सही हैं कि नहीं। हाँ, देख लिए। ठीक सै माँ, चा बना दूं? चा तो तेरी तेरी बना ले, मन्ने तो पी ली। ना फिर मैं भी ना पी। नींबू पानी बना के पी लिए। के बात, रोटी राटी बना ली के? कई बार होगी, आपने कोन खाई है? ना, मन्ने कित खाई है, ले आओगे जब तो खाऊंगा। जरूरत भी कोन्या खाण की। के हो गया? सुथरी ढाल खवा देगी तन्ने वा, जो वकील ल्याया ढूंढ के। वकील ल्याया हूँ मैं? ढूंढ के लाया हूँ कोई? मैं तो नाट गया था। हाँ भाई। आया तो तेरे ही धोरै था वो छोरा। तो मेरे धोरै आया था, मैं तो बिल्कुल साफ मना कर दी थी भाई। अगली की माँ राजी थी, वो कर ल्याई। ठीक है। आज अमृता ताई तो बात करण लाग रही थी, वो जमीन के कागज कुगज पूछे थी, कड़ै धरे हैं। ठीक है। जमीन के कागज कित धरे हैं? हाँ भाई, कागजां माथा मार लेगी, सारे नाम अपने हैं जमीन। कै एक दिन कोई रखेगा, यो भांडा फूटणा ही बे एक ना एक दिन। और तो के करेगी, वकीले तो लाग रही है, कौन सी पटवारी है वा, अच्छी बात करने लाग रहा है। बाबू, सारी इसी तिसी तो ये वकीले करया करें। और थारे या बात समझ में ना आ रही, इब थम सीरियस ना ले रहे बातां ने। के सीरियस ले सुनीता, अच्छी बात करे बेटा। सीरियस क्यों ना लेता? कोर्ट में चली जा राजा। डोबरे बाहर जब सब बालक ठीक है, आप मानते क्यां कोनी? बाबू, अपना हक तो मांग ही लेंगे वे, नाम है तो के है? तो किमे बात तो आण दो आगे, पहले आप ही घर ने जूत बजाण लाग रहे। घर ने जूत कोनी बजांदा, मैंने एक एक बात सुन ली उसकी, ठीक है? के कहती सी? न्यू कहवै थी, एक तो जमीन के कागज बताए, कै किल्ले नाम आवै कुलदीप के, कितने प्लाट सै, के कुछ सै, सारा हिसाब दे दिया ताई ने उसते ही। कुलदीप के तो एक प्लाट नाम सै और किम्मे कोनी, चिंता ना करे, सब मेरे नाम सै। यो घर भी आपका नाम है? हाँ, मेरे नाम सै। माँ, नाम करवाण तै किम्मे ना है, दोनों भाइयां का हक बराबर बराबर होणा चाहिए ना, तो आधा हिस्सा तो जरूर लेवेगी बाबू, इसमें कोई रोळ कोना। यो तो गाम राम भी गवाह दे देगा। कोई लंजू पंजू वकील कोना, सरकारी वकील लाग रही है। एक बात और बता दूं तन्ने, जज के नीचे काम करे है। अरे लाग रहने दे ने, थारे तो बेरा ना के हो रहा सै। बाबू ने ना समझा, बाबू को समझ में कोनी आती, बाबू को जब समझ में आओगी जब सब कुछ हाथ तै लिकड़ जाएगा। तू भी किसे पटवारी ने पूछ के नहीं कबे, अरे इंक्वायरी कर ले बेटा। के इंक्वायरी करूं? अक भाई क्यूकर या जमीन म्हारे नाम सै तो और किसे कै जा सकै के? नू के ढाल चली जाएगी, ऐसी बात करे तू भी। मेरे साइन बिना थोड़ी चली जाएगी नू। म्हारी मर्जी होगी तो देवां, ना कोन देवां। अरे एक बात बताऊं, किमे होया हाथ ना है, पहले थारे दस्त लाग रहे सैं। चुप हो जाओ जमा। हमने तो चुप कर दोगे आप, बंदड़ी ने कौन चुप करेगा? के सींग मारे है वा? बेरा लाग जाएगा। सींग मारे सै, वा टक्कर मारे सै। टक्कर कोनी, सीधे छुर्रे घोपेगी वा। के करना समझे, पाछा अक्कल लागेगी। मजाक करण लाग रही है, फिर भी बाबू को समझ में ना आती। तो के करूं बेटा मैं? ध्यान कोना बाबू उसका। करना के है? ठा के डोबरे मार बगा के, जब सब किमे तेरे नाम सै तो। तो डोबरे फेंक के तो सॉल्यूशन हो जाएगा? हो जाएगा। बात करे तू। किधर न्यारे न्यारे बारणे हो जाएंगे बाबू, वो अपना कमा खावेंगे, आपां अपना। बेटा, एक बार तेरी ताई ने किमे कह तो लेण दे, बाद में कदम उठावांगे कि पहले कह दे, हम बंड फिर बाहर फेंक द्यां। तू इस दिन की बाट देखे था, ताई किमे कहेगी, तन्ने डोबरे ठाणे पड़ेंगे ढूंढ में तै। ताई भी स्याणी बना दी होगी, पहले जिसी ताई भी ना रह री बे। क्यों माथा मारे है, कोनी समझ में आवे इसके? आगा नो ले, रोटी घाल दे। और तेरे सुसरे की भी ल्या दे बेटा रोटी, यो भी रोटी पूछे था। किसी भूख और मर गई, इसी बात सुना दी तमने। किसी भूख लागे थी? ना, एक बात बताओ, बालक किमे कहवै है तो मानते क्यां कोनी आप? मानण लाग रहा रे। मानण लाग रहा आप। एक बात बता, सब मेरे नाम सै, तो कुलदीप के मैं चढ़वाऊंगा, जब चढ़ेगी ना, नू ही ले लेगी के, कोर्ट में केस भी करेगी, टाइम भी लगा, नू झटाझट फैसले थोड़ी होते हैं कोर्ट में। देख लियो जी, कदे बालक से डर रही है, जो माँ कड़ताल के लिकड़ जा थारी। अरे बुरी बात ला ले, घणे तै घणी आप आली ले जाएगा, म्हारली थोड़ी ले लेगा। के कहता चाचा, बता फिर। नू कहूँ था भाई, ये बदली बहू तो चली जा ड्यूटी। अर एकली हो जाए बहू और तेरी माँ परेशान। परेशान क्या, तो इतना तो काम भी कोनी, अबे करा के जा सबे चाचा। तो काम क्यों ना, काम तो सारा ही है, घर का है, खेत का है भाई, किसी बात करे है। फिर वो कमाई भी करे, और भी कराए, बरते जा चाचा, बाहर थोड़ी बरता कोई। बरते तो जा भाई, रोज रोज का कलेश को अच्छा लागे ना। मैं न्यू कहूँ था भाई। तो इतना डट के ना बोला बाबू, साइड दे नै कह दे भाई, इब साथ जम पार पड़ा कोनी, तो अपना न्यारे न्यारे हो जाओ। तो कहण लाग रहा मैं, तेरे घणी तावळ लाग रही है। के कहना है, साफ सीधी बात सही है, अपना कमाओगे हम अपना। इसा के पा गया भाई? भाई न्यू सै देख। पावा के था भाई? दो भाई होंगे तो न्यारे भी होंगे भाई। चाचा, ये कोई दिक्कत थोड़ी है, बालक सी हो जा, घणी खदबा हो जा, फिर तन हो जा, ले भी घणे हो गए, कौन भाई बड़ा हो गया, कर दो न्यारे। पांच सात आदमी है। भाई मैं तो कोन चाहूँ न्यारा होवे। फिर? लेकिन के करा, रोजगार सब ठीक कोनी घर में। न्यू है भाई, उड़े खेत में बना ले अपने दो कोठड़े, और तू कह तो भाई हम बना लेंगे उड़े। कोई ना चाचा, मैं बना लूंगा, फिर तू क्यों बनावा? क्यां तै बना ले रे, इब सारे इब ताई रहा करदे, इब के हो गया? अर वो कमा के ल्याओ तो घर में ही देवे है। तो भाभी ना पार पड़े तो के करूं मैं, बता? अरे इब ताई हम गेर रहे थे पार, चार दिन आई ना कोनी हो गए, बोले पार कोनी पड़ा म्हारी। कोई बात कोनी ताई, हम किन्नू को वहां तम लिकड़ जाओ, हम बना लेंगे उड़ा, हम चले जावांगे। देवर किमे तो शर्म कर ले, किमे तो पीसे छोरा का ब्याह में लाग गए, अर म्हारे पे कित सै इतने रुपये? अर फिर ब्याह दूसरे का थोड़ी करया ताई, फिर अपने छोरे का करया है। फिर तेरा ना करया था पहला? तू करया था तो फिर मैं के कहूँ तेरे ते? फिर ये दूसरा हो गया, अपने का करया, अपने हो गए हैं? कोई बात भाभी, नहीं। यो तो बालक सै, इसकी बात के बुरा मानना है? कुंगर हो रहा। बात तो बड़ी बड़ी करे यो, बालक तो कोनी। क्या हो गया? आगी बेटी? हाँ माँ, न्यू किस तरह मीटिंग बिठा रखी है? न्यू कह न्यारे हो जाओ। अच्छा। साथ जम पार ना पड़ा, न्यू कहा भाई तुम खेत में बना लो, तुम बना लो खेत में। फिर के बात, के सोची आपने? सोचा के थे, ब्याह में रुपये लागे इतने, रुपया जुगाड़ कड़ा है। और फिर मकान बनान बनान में थोड़ी, जमीन खरीदण में भी तो रुपये चाहिए। जमीन होगी जब भी मकान बनेंगे। मतलब? जमीन तो बतेरी। किसकी? 8 किल्ले म्हारा, 8 चाचा के रहे। गलत बोल गए थम। थारा हिस्से कुछ भी कोन्या, और चाचा के हिस्से में है 16 किल्ले। क्यों चाचा, गलत कोन कह रही इनकी मैं? ना ना बेटा, इसी कोई बात कोनी। तेरे और प्रवीण के दोनों के नाम सै जमीन तो। कितनी, कितने किल्ले चाचा, न्यू पूछूं मैं? 8-8 किल्ले होने चाहिए बेटा। होने तो 8-8 किल्ले चाहिए थे। हाँ। पर थमने जो षड्यंत्र रचा, जो खेल खेले इनकी गैल्यां, उसके हिसाब से तो इनका हिस्सा कुछ भी ना आता। बहू किसी बात करे है? हैं? कोई बात ना करती चाचा, ये कागज बोले हैं। पर थमने क्या सोची थी चाचा, ये इतना बड़ा फ्रॉड करके थम बच जाओगे? थोड़ी बहुत भी शर्म ना आई थमने? चाचा, ये मैं अपने मुंह ते बताऊं, उससे पहले थमे बता दो, अक यो सब थमने करया किस तरह है, क्योंकि मन्ने तो सारी बातां का बेरा है। मैं बताऊंगी तो फिर गलती मांगण लायक भी नहीं रहोगे, और खुद बता दोगे तो हमने भी नू लागेगा हमने अपनी गलती का एहसास है। हाँ ठीक है बेटा, तेरी सासू के जूठे गूठे लुआ के मन्ने और लुगाई बुला ली थी उड़े, उसके फोटो करवा दिए। चाचा, सारा काम तेरे ते सौंप रखा था, तन्ने यो सिला दिया म्हारे भरोसे का। के बात, मन्ने कदे फर्क भी ना समझा? मेरे तो नू समझ में नहीं आई, धोखा तो इनके साथ जब पे कर दिया था आपने, जब पहले आपने अपना बेटा ब्याया, फिर भी इनका समझ में ना आई चाचा म्हारे गैल के करण लाग रहा है। और मैं कोई जमीन जमीन के चक्कर में ना पड़ती, पर जब इस घर में आए बाद नू बेरा लग गया ना, इस घर के सारे फैसले चाचा लिया करे। और चाचा का यो फैसला है कि मैं पहले अपना बेटा ब्याहूंगा। जब बे समझ गई थी मैं कि इसके पीछे जरूर कोई ना कोई बड़ा कारण पाओगा। बेटी, के बताऊं मैं, कुलदीप ब्याह कोनी करवाओ था। चाचा, रहने दे बस, इन बातां को फायदा अरे कोनी। बाबू, तू इतना डरण क्यों लाग रहा है? जमीन तो तेरा ही नाम है। कुत्ते मुत्ते उनको अगचा पे अर गला में घाल के लटका के हांडे जाइए सारा गाम में। जमीन तो मेरी रहोगी जितनी मेरी है। इतना राजी होने की जरूरत ना है। के क्या है, अब कागज नाम हो गए, जमीन नाम होगी, 420 का केस लागेगा, सारे के सारे थम भी जेल में जाओगे और या जमीन भी जागी। ना बेटा, इसा काम ना करिए बेटा। के बात चाचा, थमने तो करण ते पहले ना सोची या बात। बेटा। थमने नू भी ना सोची, अक इनका बाप भी कोन्या। हर मन्ने नू सोची बेटा, कुलदीप ब्याह तो करवाओ कोनी, इस तरह तो बात चाचा, कुलदीप ब्याह नहीं करवाओ था, थम ब्याह नहीं होण दो थे। कम से कम या चीज तो एक्सेप्ट करो, अरे, गलत थमने करया है। क्यों माथा मारा तू? केस दर्ज करवा इनका। कुलदीप, ना बेटा, देख, जो मन्ने गलती कर दी ना, वा ना करियो तम। अपनी अच्छी इज्जत है गाम में, सारी बेइज्जती हो जाएगी। चाचा, यो इज्जत आला काम करे है? मैं मानू बेटा, मेरे ते गलती होई है। तन्ने तो मेरे गेल्या दो बात कर दी, मन्ने कदे फर्क नहीं समझा। ते परवीन में करया हो फर्क, तेरे में करया हो। बाप की ढाल राखे हो तम। बस बेटा। बात ना करी, दो बात तो होया करे, जो अपने हिस्से में तै थोड़ा मोटा दे दिया करे किसे ने, वो तो थारा ही हक खा लिया चाचा ने। कोई ना, बात करने की जरूरत कोनी। बेटा, कोई बात नहीं, आखिरी गलती है मेरी, माफ कर दे। तो ये माफी कोर्ट में मिलेगी चाचा। माफी करने के लायक ना है, चलो। मेरे नाम तै केस गेर भाई, विधवा लुगाई हूँ मैं, मेरे सड़ के कान काटे तने, तने जमा शर्म भी ना आई, डूब के मर जा। भाभी। ना, कोनी मैं भाभी भूभी किसे की। माँ, बस ही। ना बेटी, तन्ने कोनी बेरा। भाई, मैं मेरे हिस्से की जमीन भी तेरे नाम करवा दूंगा, पर ये पुलिस केस ना करे। तन्ने बेरा है, गाम में भूंडी बेइज्जती हो जाएगी इसते। तू के कराओगा नाम भाई? ये तो मैं अपना आप नाम करा लूंगा। कोर्ट में केस करूंगा ना, जेल में भी जाओगे यार, जमीन भी नाम। केस करने की जरूरत कोन्या। बस ठीक है चाचा, इब तक तो ये सारे नू कहते अक क्यों न्यारे होवां, सीर में ही रहवां, पर कोई ना, हम न्यारे हो जावांगे, खेत में अपना मकान बना लेंगे। इनका जो हिस्सा है वो इन तक दे दो राजी खुशी, बिना कोई बेइज्जती के। ठीक सै बेटा, माफ कर दो मन्ने, बस गलती होगी मेरे ते। चाचा कहंदा नहीं शर्म आवे।